राज्यपाल ले आज उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव, राज्य नवाचार आयोग के अध्यक्ष विवेक ढांड अउ रेड क्रॉस सोसाइटी के सीईओ एमके राउत मन करिन भेंट मुलाकात। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले आज दिन भर अलग-अलग संस्था के अध्यक्ष अउ बड़े अधिकारी मन मुलाकात करिन। एमा सबले पहिली छत्तीसगढ़ म काली उप मुख्यमंत्री बनाए गे स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह मुलाकात करिन। श्री सिंहदेव ह राज्यपाल ले मिलके अपन नवा जिम्मेदारी के बारे में उनला जानकारी दीन अउ राज्य के विकास के बारे में उनकर संग गोठबात करिन। यही कड़ी म छत्तीसगढ़ नवाचार आयोग के अध्यक्ष विवेक ढांड ह घलो राज्यपाल श्री हरिचंदन ले मुलाकात करके अपन संस्था के गतिविधि के बारे में उनला विस्तार ले बताइन हे। आज मुलाकात करने वाला में छत्तीसगढ़ रेड क्रॉस सोसाइटी के मुख्य कार्यपालन अधिकारी एमके राउत अउ अध्यक्ष अशोक अग्रवाल घलो रिहिन। ये दूनों अधिकारी मन रेड क्रॉस सोसाइटी के कामकाज के बारे में राज्यपाल ला जानकारी दीन अउ बताइन कि रेड क्रॉस सोसाइटी डहार ले कइसे छत्तीसगढ़ म स्वास्थ्य सुरक्षा के विस्तार बर काम करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।